स्कूट में अल्लाह जाई तारी आजू बहन तो काम करते करते हालत खराब हो गई बा। अरे इटा चार चार गो चप्पल भाई कौन माधर चपला घर में घुसल बा रे बंद करे तो ओकरा दाई चोदो खराब रे भोसरी रे कहां बारे रे कैसन पहले बारे रे बाप रे बाप हमरा इज्जत के माटी में मिला दे। चल भोसरी चल चल साला चल भोसरी चल मुखिया जी के घर पर आज ना तेरा मुंह आ गली चलवा चलवा के मुखिया जी से तब बोलबा ई भोसरी का करत हवे चार चार गोरा के घर में बोलाइले बा। हम देख लेखई तारी कई दिन से नाटक आज साला हम काम पर से आइली ह त तू साला घर में यार के बुला के कथी करे गेले रे चल चल मुखिया जी लगा दू तोरा पंचायती बैठी मुखिया जी ओ मुखिया जी कौन बात में सवेरे सवेरे साला हुरदंग करे आ गेल रे कौन बात देखते रे देखते कौन बात मुखिया जी हम ना पकड़ा रहे रउआ साथी दू बार ओकरे पति देव सुखल जी आइल बड़ो साला सुखला बका रे तो ना ले मुखिया जी प्रणाम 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 प्रणाम। और कह जाओ महाराज बताइए तो दिने दहाड़े मेरे घर में तो पकड़ के देख ले रही हो दू गोरा से मरवावत रहा अभी हमारा औरत का करी चार चार गोरा के रोज लेके आवेला घर में अब हम परेशान हो गल बानी एकरा करतूती से बताई दौड़े फाइनल करी ए सुखल कई बेर तो हमहू देखली तोहर दुआरी पर चार चार गो चप्पल हमहू कई बेर कंफ्यूज हो जाइले मगर गांव के मामला बाटे कि हम ना कुछ बोली ले अरे करू से करू कथी तोहर में हारू बा केकरा साथे पकड़ाइल बा अरे बाप रे छिनारी पे लखा बारे रे स्टॉप रे गांव भर के छिनार ही आकार है सबके मन रखतिया मुखिया जी रउआ तो दू बार ले ले बानी चुप चुप हुआ अचानक से दू गोरा गेला का घोपा घोपी करे रहला का हम देख लेली हम धनबाद से अब गे आवई तारी कमा के ना तो सुखल सुना तोहर घरे आज नया नहीं भेल हाँ हम चार बार देखले बड़ी चार चार को चप्पल तोहर गेट पर लागल रहले हमेशा का बात करत रहा ऐसन बात बा हाँ सही में कारे भोसरी तू तो हमरा तू कथी कह रहे फोन पर का तो हम बहुत प्यार करीले बतावा तो तोनी सब अब ऐसन ऐसन कांड करी तो हमरा से बर्दाश्त होई ऐसन ऐसन कांड भोसरी छियातरी हम तो शादी करके फंस गेल आज मुखिया जी से हम पूरा फैसला करी नाम बतावा साथ साथ मुखिया जी बारन जो भी बोली है सच के अलावा झूठ ना मतलब मुखिया जी के लंड बकारा सीधा मार दी छाड़ा चल जाई बुआरा समझ में आई कि ना भाई भोसरी बताओ कौन जानवा रे गांव भर के छिनार ही आकार है सबके मन रखतिया मुखिया जी रउआ तो दू बार ले ले बानी चुप